देखो संगवारी हो, मैं है ना एमा नमक और तिली बस डाले हूँ, ज़्यादा कुछ नहीं डाले हूँ कि ज़्यादा मोला कुछ डालना पसंद भी नहीं है। जय जोहार, नमस्कार संगवारी हो। तो आज के नया ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत है। तो ये देखो मोर हाथ में का है, ये है लाई। ये देख, जो नॉर्मल लाई है, एला मैं लाई बरी बनाहूँ, लाई बरी। एकर बर ना मैं हा एदे पानी में डाल लेहूँ। तो संगवारी हो देख सक और एला ना मस्त ऐसे निचोड़ निचोड़ के निकाल लेना है जैसे कोपरा में। और ये देखो कुछ इस प्रकार से ये हवे, का बोलथे एला, धान। ये दे धान ला पूरा बीन लेना है। एला ना पहले से अगर बिनहू कहिबे ना त बिनाए नहीं जाने ये दे धान ह। और एला जब भिगो के निकाल लेबे नहीं लाई ला, तब ये धान छांटना बहुत आसान हो जाथे। ये जैसे चावल ला जैसे बिनथन ना, तैसने फटाफट से ये ह बिना जाथे। त संगवारी हो देख सकथो, एकदम फ्रेश हे, मस्त से ये लाई ह। पूरा एकर जो धान हे ना, तेला निकाल रहे हो बीन बीन के, देख सकथो कुछ इस प्रकार से। त संगवारी हो, एमा ना स्वाद के अनुसार नमक डालना है। देख सकथो तिली, तिली और नमक बस डालहूँ, कुछ नहीं डालहूँ। एला ऐसे बनाहूँ ना, त जो छोटा बच्चा है ना, जेमन ह 9-10 महीना के हे, तेनो मन बहुत आसानी से खा सकथे। काबर कि बाहर के चीज़ अगर ले ले जंक फूड खवाहू, त वो ह स्वाद के लिए और सेहत के लिए, स्वाद के लिए तो अच्छा होथे, लेकिन सेहत के लिए बहुत हानिकारक होथे, है ना। तो घर के कोई भी चीज़ अगर हम ह लइका मन ला खवात हन, त वो ह स्वाद और सेहत भी आसानी से मिल जाथे, है ना। लाई ला अच्छा मसल मसल के सान लेना है। एमा ना सोडा वोडा कुछ नहीं डालना है, सोडा के जरूरत भी नहीं पड़े। और मैं ह जीरा उरा भी नहीं डालो, काबर नहीं डालो कि एमा कुछ डाले के जरूरत नहीं, खाली तिली और नमक से ही इतना स्वादिष्ट बनही ना कि आप मन ह एकर स्वाद ला एक बार अगर चीख लूहू नी, त जिंदगी भर नहीं भुलाव एकर स्वाद ला। त संगवारी हो देख सकथो, ये दे आटा जैसे मस्त से सान के तैयार कर डरे हो। जैसे ऐसे सानबे ना बढ़िया से, जेमा एक सार हो जाए बरोबर। ये दे, और एला ना छत में लेके बनाहूँ, काबर कि घाम अच्छा करत हे बढ़िया से, है ना। त आप मन ह ब्लॉग में बने रहू, मैं कैसे बनाहूँ तेला देखो, है ना। त संगवारी हो देख सकथो, मैं हा एदे पूरा लाई बरी बनाए बर छत में आ गे हो। आज लकर लकर बोले के चक्कर में नहीं लबर लबर हो जाथे। त माफ करू, सॉरी सॉरी भैया भैया। चलो जल्दी से लाई बरी बना लेथो, है ना। त आप मन ब्लॉग में बने रहू। त संगवारी हो, ये देखो पानी भी ला ले हो, पानी छू छू के मैं ह बनाहूँ लाई बरी ला। पानी छू के जैसे बनाबे ना त जल्दी बनथे, अच्छा से बनथे। त जैसे अदौरी बरी बनाथन ना संगवारी हो, इसने बनाना है, कोई अलग कोई डिफरेंट तरीका नहीं है, है ना। जैसे मस्त ये रख के बबड़ बना लेना है। ये देखो एकदम छोटे छोटे नहीं बनात हूँ मैं ह, नॉर्मल साइज के बनात हूँ। त संगवारी हो, आप मन कोई भी आकार से बना सकथो। मुरकू जो साँचा है ना, मुरकू साँचा तेनो म बना सकथो, या झिल्ली से बना सकथो, कुरकुरे आकार में बना सकथो। पर मोला ना ए आकार में ज़्यादा पसंद आथे बढ़िया से, काबर एला रखना भी आसान हो जाथे और ये टूप टूप बनथे भी, ज़्यादा कोई उदिम करे के जरूरत नहीं पड़े। त चलो संगवारी हो, जल्दी से एला झटपट से बना लेथो। त संगवारी हो, देख सकथो पूरा लाई बरी ला मेहा बना चुके हूँ। आप मन ला बैक कैमरा से दिखात हूँ। देख सकथो कुछ अत्ता बड़े बड़े बनाए हूँ, देख सकथो। त संगवारी हो, ये देखो एक साड़ी बने हे सब्बो ह। त संगवारी हो, अभी ना शाम के 6 बज गे हे। देख सकथो हमर लाई बरी कतका कन सुखा गे हे, तेला दिखात हूँ बैक कैमरा से, है ना। त ब्लॉग में बने रहे। त संगवारी हो, घाम तो बहुत तेज रहिस हे, तेकर वजह से देखो, एदे सूख के खुद ब खुद निकल जात हे। एदे कोई निकले हे, कोई नहीं निकले हे। त ये लाई बरी बढ़िया से पूरा सूख गे हे। त चलो, एला सबो ल सकेल लेथो, है ना। आप मन ब्लॉग में बने रहू। त संगवारी हो, देख सकते हो, सूखने के बाद कुछ इस प्रकार से दिखत हे। छोटे हो गए साइज में। और एदे पर्रा पूरा निकाल ले हो। अब एला ना तल के दिखाहूँ आप मन ला, आप मन ब्लॉग में बने रहू। त संगवारी हो, मेहा लाई बरी तले बर एदे ले लेथों। इतना ला आप मन ला तल के दिखाहूँ, है ना। काम करे बर रख दे हूँ। दे, घूम घूम के आ गे। कैसे? ए हीरोइनी, इति आ। इति आ। जब निकालबे में डालत हे। वो चूरे नहीं है तो। ए चूरे वाले, ये तो लाई बरी है। देखबे, तल के दिखात हे ना। कितना सारा तेल डाले। हाँ। त देखो संगवारी हो, मैं है ना एमा नमक और तिली बस डाले हूँ, ज़्यादा कुछ नहीं डाले हूँ कि ज़्यादा मोला कुछ डालना पसंद भी नहीं है। त संगवारी हो, देख सकथो, लाई बरी ल मस्त से तल के निकाले हूँ प्लेट में। त संगवारी हो, देख सकथो, मस्त से लाई बरी, ए दे, कुछ इतना बड़ा बड़ा हो गए है फूल के। लो, आप मन भी खा लो और कमेंट करके बताना कौन कौन ला लाई बरी खाना पसंद आथे, कौन कौन खा हो भाई और कौन कौन बना हो, है ना? हम तो बनाए हन, कैसे है, है नी? त संगवारी हो, आज के लाई बरी वाले ब्लॉग वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, रेसिपी कैसे लगिस हे लाई बरी के, कमेंट करके बताना। और चंदू रानी खा के बताही एला, है ना? चल, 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 हाँ, खा। गरम है। ओला नीचे रखना, धरे ला। हाँ, जैसे मड़ा है। चल तो खा के बता, कैसे वो रखे लाई बरी। अच्छा है। अच्छा है ना? त संगवारी हो, आप मन एक बार बना के देखना ये लाई बरी ला, कुरकुरे मुरकुरे सब खाना भूल जाहू, इतना ज़्यादा सुपर टेस्टी लगथे। और एमा ना आप मन ह मिर्च मसाला और चाट मसाला भी छिड़क के खा सकथो, पर जे मन ह चिरपुर नहीं खाए, ते मन ऐसे ही तल के एला खा सकथे, एमे कुछ डाले के जरूरत भी नहीं पड़े। त संगवारी हो, आप मन हमर चैनल में नवा हो, बिल्कुल सब्सक्राइब कर लो, वीडियो लाइक कर दो, इंस्टाग्राम फेसबुक में फॉलो कर लो। त मिलबो अगला वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय संगवारी हो, बाय बाय।